नमस्कार। आज एगो दे रहल बानी रवा सभे के आगा अभी कविता भोजपुरी में भोजपुरी के भाषा के लेके। बात न बूझे राहत मांगे, काटत द्वार बखूरी से। बात न बूझे राहत मांगे, काटत द्वार बखूरी से। नेताजी के चमचा हो का मतलब बा भोजपुरी से। बात न बूझे राहत मांगे, काटत द्वार बखूरी से। नेताजी के चमचा हो का मतलब बा भोजपुरी से। फेर नय करा बाटे कौनो खाली ढोल बजावेला। नेताजी के आगा पाछा सेल्फी खींच लगावेला। फेर नय करा बाटे कौनो खाली ढोल बजावेला। नेताजी के आगा पाछा सेल्फी खींच लगावेला। हो गदहा के लीदे बुझिहो, हो गदहा के लीदे बुझिहो, टिकल बा मजबूरी से। हो गदहा के लीदे बुझिहो, टिकल बा मजबूरी से। नेताजी के चमचा हो का मतलब बा भोजपुरी से। बात न बूझे राहत मांगे, काटत द्वार बखूरी से। नेताजी के चमचा हो का मतलब बा भोजपुरी से। बेसुनले बेगुनले पढ़ले पावर फूल देखावत बा। नेताजी के नाम के छेमी बारंबार निकियावत बा। बेसुनले बेगुनले पढ़ले पावर फूल देखावत बा। नेताजी के नाम के छेमी बार बार निकियावत बा। लागे जैसे लोकसभा हो, लागे जैसे लोकसभा हो, एकरे बाप जगीरी के। लागे जैसे लोकसभा हो, एकरे बाप जगीरी के। नेताजी के चमचा हो का मतलब बा भोजपुरी से। बात न बूझे राहत मांगे, काटत द्वार बखूरी से। नेताजी के चमचा हो का मतलब बा भोजपुरी से। नेताजी के बा मजबूरी, एकरे के पहचाने ले। नेताजी के बा मजबूरी, एकरे के पहचाने ले। बाकी लोग के हाथ जोड़ के खड़े खड़े ही भागेले। बाकी लोग के हाथ जोड़ के खड़े खड़े ही भागेले। मंजर भइल न देखा देखी, मंजर भइल न देखा देखी, माथा पे चिकोरी के। नेताजी के चमचा हो का मतलब बा भोजपुरी से। मंजर भइल न देखा देखी, माथा पे चिकोरी के। नेताजी के चमचा हो का मतलब बा भोजपुरी से। बात न बूझे राहत मांगे, काटत द्वार बखूरी से। नेताजी के चमचा हो का मतलब बा भोजपुरी से। नेताजी के चमचा हो का मतलब बा भोजपुरी से। धन्यवाद। जैसन लागी वैसन रवा सब एक्सप्लेन करब।
आपन ओपिनियन देव सभे। धन्यवाद।